दुरुग म ट्यूशन पढ़ के घर लौटते बेरा म ट्रक के टक्कर ले 10वीं के छात्र के होइस मौत। ग्रामीण मन करिन हवे चक्का जाम। दुर्ग जिला के अंजोरा इलाका में आज ट्यूशन पढ़े के बाद घर लौटत खानी एक छात्रा ला ट्रक ह रौंद के चले गिस, जेखर से घटनास्थल में ही ओखर मौत हो गिस हे। भूसा से भरे ए ट्रक में ड्राइवर ह लापरवाही के ढंग से गाड़ी चलावत रहिस हे, ऐसे स्थानीय मन के कहना हे। मृतका लड़की के नाम तेजस्वी निषाद बताए गे हे, जेखर उम्र 15 साल रहिस हे, वो 10वीं कक्षा के छात्रा रहिस हे। चंगोरी गांव के रहने वाली लड़की जब ट्यूशन से घर जावत रहिस हे, तब ये अंजोरा के मुख्य सड़क में ट्रक के चपेट में आए से ओखर मौत हो गिस। ये घटना से गुस्साए ग्रामीण मन तत्काल मेन रोड में चक्का जाम कर दिन। पुलिस और प्रशासन के अधिकारी मन वहां पहुंच के ग्रामीण मन ला आश्वासन दिन हे कि मृतक के परिजन मन के साथ में ओमन ला उचित मुआवजा के मांग करे जाही और ओमन ला हर तरह से सहायता उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।